ओम श्री साई राम। भगवान श्री सत्य साई बाबा जे चरणनि में मुंहिंजो कोटि कोटि प्रणाम ऐं तव्हां सभिनी खे साईं राम। सत्य साई बाबा जे बाल विकास क्लासिस में 5 खां 15 साल ताईं जा ॿार शिक्षा वठंदा आहिनि। वेद पुराण सुठनि संस्कारनि ऐं भॼननि जी उन्हनि खे हर साल भगवान बाबा जे साम्हूं हिकु नाटक पेश करण जो सौभाग्य नसीब थींदो आहे। हर आम माण्हू जीअं पंहिंजे भॻवान में पंहिंजे गुरूअ में हर देवी देवता जो दर्शन पाईंदो आहे, तहिड़ी तरह बाल विकास क्लास जा ॿार बि भॻवान में कॾहिं शिव, कॾहिं शंकर, कॾहिं येशू त कॾहिं पीर पैगंबर जो दर्शन पाईंदा हुआ। साल 2007 में बाल विकास जे ॿारनि खे अवसर मिलियो भॻवान श्री सत्य साई बाबा जे साम्हूं झूलेलाल साईं जे जीवन जूं कुझु झलकियूं पेश करण जे लाइ। जुलाई जा महीनो, बरसातियुनि जा ॾींहं, ॿार स्कूलनि जा ॾींहं, स्कूल बि चालू हुया। ॿारनि खे घणी ई महिनत करणी पई रिहर्सल में। ड्रामे में कुल 235 ॿारनि भाॻु वरितो। सिंधी, गुजराती, मराठी, पंजाबी, साउथ इंडियन, नॉर्थ इंडियन सभिनी जातियुनि जा ॿार हुया ऐं सभिनी गॾिजी घणेई प्रेम सां उहो ड्रामो तयारु कयो। 27 जुलाई 2007 ते साईं जन जे निवास स्थान पुटपर्तीअ में इहो ड्रामो पेश कयो वियो ऐं इहो ड्रामो ॾिसण जे लाइ साईं भक्त सॼे दुनिया जे कुंड कुर्छ मां अची उते पहुता। छा त नज़ारो हुयो उहो ॾिसण जहिड़ो। हिकु तरफ़ साईं पंहिंजे ॿारनि जी हिमत अफ़ज़ाई करण जे लाइ सॼो ड्रामो पिए ॾिठो ऐं ॿिए तरफ़ ॿार जिन साईं झूलेलाल जो दर्शन पंहिंजे गुरू श्री सत्य साईं बाबा में पिए कयो। सभिनी माण्हू उन प्यार जे नज़ारे खे ॾिठो। जॾहिं प्रोग्राम पूरो थियो त साईं जन पंहिंजे हथ मां हिकु चेन क्रिएट करी उन ॿार जे गले में पाती, जंहिं इन ड्रामे में पगड़ जो रोल अदा कयो हुयो। उन खां पोइ साईं जन सभिनी ॿारनि खे बेशकीमती सूखड़ियूं ऐं सौगातियूं ॾेई करे पंहिंजे महर जी नज़र सां नवाज़ियो। अॼु अचो त असां बि उन प्रेम खे, उन साईं जी दया जेका उन्हनि ॿारनि ते उन वक़्तु वरसी हुई, उन जो नज़ारो गॾिजी करे कयूं। जय झूलेलाल। युगों युगों से भक्त तुम्हारे, युगों युगों से भक्त तुम्हारे, तुझ पर है निहाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। युगों युगों से भक्त तुम्हारे, युगों युगों से भक्त तुम्हारे, तुझ पर है निहाल झूलेलाल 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 झूलेलाल। एक राजा के अत्याचार ने सबको था तरसाया, सबको था तरसाया। प्रभु झूलेलाल ने जन्म लिया फिर उस राजा को धमकाया, राजा को धमकाया। अवतार वरुण धारण करके, अवतार वरुण धारण करके आए झूलेलाल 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 झूलेलाल। लाल लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, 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 लाल लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल,
झूलेलाल झूलेलाल साई साई झूलेलाल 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 युगों युगों से भक्त तुम्हारे तुझ पर है निहाल झूलेलाल झूलेलाल। ओम श्री साई राम। भगवान श्री सत्य साई बाबा जे कमल चरणन में मुंहिंजो कोटि कोटि प्रणाम। आदरणीय वॾनि ऐं मुंहिंजनि प्यारनि भाउरनि ऐं भेनरुनि खे मुंहिंजो साई राम। हिन पवित्र आषाढ़ी एकादशी जे मौक़े ते असां बाल विकास जा ॿार ऐं यूथ विंग थाणे डिस्ट्रिक्ट स्टेट महाराष्ट्र मां तव्हांजे साम्हूं अॼु पेश था कयूं हिकु म्यूज़िकल ड्रामा जय झूलेलाल। जंहिं वक़्तु ऐं जंहिं हंधि बि धर्म खे हानि पहुचंदी आहे त धर्म जी रक्षा लाइ हर वक़्तु प्रभु पाण अवतार वठी ईंदो आहे। हाणे ताईं त प्रभुअ केतिरा ई दफ़ा अवतार वरितो आहे। हाणे हिन कलयुग में अवतार वरितो आहे भगवान श्री सत्य साई बाबा। सर्वम् विश्वाभूतान्यापः प्राणावापः वशव आपः अन्नमापः अमृतमापः सम्राडावः विराडावः स्वराडावः छन्दागस्यावः ज्योतिगस्यावः ऋजुगस्यावः सत्यमावः सर्वा देवतापः ॐ भूर्भुवः सुवरापः ॐ भूर्भुवः सुवरापः ॐ भूर्भुवः सुवरापः सम्राट आपः विराट आपः सॼी काइनात मां आहियां, सॼी सृष्टि मां आहियां। वेद मूंखे आपह चवंदा आहिनि। नीटे बिंदु ने
బిందువు నేను, నీలి సముద్రము నేను. నీటి బిందువు నేను, నీలి సముద్రము నేను. శ్రీహరి చరణముననే జన్మము, శ్రీహరి చరణముననే జన్మము. శివుని జటాజూటమే నివాసము, శివుని జటాజూటమే నివాసము. నీటి బిందువు నేను, నీలి సముద్రము నేను. అనేక రూపములు నావి, అనేక నామములు నావి, అనేక రూపములు నావి, అనేక నామములు నావి. జలజల పారే సెలయేరు నేను, జలజల పారే సెలయేరు నేను. కొండ కొలలలో పారే పిల్లవాగును నేను. అందరికీ ఆనందం, అందరికీ ఆహ్లాదం. ప్రాణదానము చేయు పవిత్ర పానీయం నేను, ప్రాణదానము చేయు పవిత్ర పానీయం నేను. సాగిపోవుదు నేను సాగరము చేరా, సాగిపోదు నేను సాగరము చేరా. అది ఉనికి నాకు, అది గమ్యము నాకు, అది ఉనికి నాకు, అది గమ్యము నాకు, అది జన్మము నాకు. ప్రాణమిచ్చి ప్రేమనిచ్చి ప్రాణికోటిని పవిత్రము చేయు, ప్రాణమిచ్చి ప్రేమనిచ్చి ప్రాణికోటిని పవిత్రము చేయు. పావన తీర్థము నేను, పావన తీర్థము నేను, పావన తీర్థము నేను. मां इंसान ज़ात लाइ भगवान जी कीमती ऐं बहितरीन सूखड़ी आहियां. मां जल आहियां. इंसान ज़ात मूं मां घणो कुझु सिखी सघे थी, पर जे चाहे त. प्राचीन सभ्यता में नदीअ जे किनारे ते वसंदा हुआ, छो त हू मूंखे पूॼींदा हुआ. उन्हनि जे लाइ मां दिव्यता जो प्रतीक हुयुसि. बदिले में मां बि हुननि जी धरती उपजाऊ ऐं भली बणाईंदो हुयुसि. हर तरफ़ शांती हुई, पर हाणे त सिर्फ़ु अशांती आहे. हाणे फ़क़ति हर तरफ़ पाण में धर्म, ज़मीन वग़ैरह लाइ विड़नि था. मां जेको सभिनी जे लाइ आहियां, मूंखे पिणु बोतल में भरे विकिणनि था. मूं ते वॾा बंद ॿधी मुंहिंजी दिशा बदिलिनि था. मां जेको सभिनी जो जीवन आहियां, प्रार्थना खां सवाइ छा थो करे सघां. हे परमात्मा, हे वरुण देवता, धरतीअ खे तव्हांजी ज़रूरत आहे. मूंखे तव्हांजी ज़रूरत आहे. हे मुंहिंजा मालिक, दया पाले दर्शन ॾियो. वरुणाय नमः. वरुण देवता नमः. मित्र देवता नमः. पाप देवता नमः. इष्ट देवता नमः. ओम वरुणाय नमः. ओम वरुणाय नमः. ओम वरुणाय नमः. मुंहिंजा प्यारा, आउं तुंहिंजे साम्हूं आहियां. प्रभु, मां परेशान आहियां. इंसान धर्म जो रस्तो भुलिजी चुका आहिनि. भाव सां लड़े थो. उहे धर्म लाइ विड़नि था, मूं लाइ बि विड़नि था. आख़िर इंसाननि जो छा थींदो? मां चिंतित आहियां. तूं त आपह देवता जे नाले सां ॼाणियो वेंदो आहीं.
ऐं तूं ही चिंताई। तोखे यादि आहे न जॾहिं माण्हू सिंधु सागर जे किनारे ते वेही मूंखे पुकारियो हो, ॿाॾायो, त छा थियो हुयो? हा हा प्रभु, मूंखे यादि आहे। तव्हीं झूलेलाल जे रूप में आया हुआ। सिंध जा संत, जल जा देवता, मां इहो कीअं भुलिजी वियुसि। मूंखे माफ़ कयो। झूलेलाल जी यादि ईंदे ई मूं में हिकु नई उमेद जागी आहे। झूलेलाल साईं जी जीवनी सिंधु सागर सां जुड़ियल आहे। आगाटे वक़्तु